बबलू महाराज आणि ज्येष्ठ कवी हमारो हरिभक्त परायण सुखदेवजी महाराज। अति सुंदर विषय आपणे वड्यांग लीधो हमारो सुखदेवजी महाराज। नाक नाकेर जागे पर रिजावच। हा, हा। आकी आकी जागे पर। मुंडो मुंडेर जागे पर रिजावच। वा, वा। बरोबर छ? कान कानेर जागे पर। कान कानेर जागे पर रिजावच, पण मन असो छ। वा, ई एक जागे पर रही। ई एक जागे पर रही। हा, हा। ये मनेन कोण हरारो छ बाप छ? कोईतरी हरारो येन तार सरीको। मनेन कोईतरी हरारो येनी। हा नी। माऊली बडी सुंदर विषय लीधो। वा, वा। ये मनेन कोईतरी हरारो छ रे। हा, हा। आणि ये मनेन कुण हरारो? ओर सगो साळो। केरो सुखदेव महाराज, म्हणजे मन साळो कचिन वन भेनो के लगा। हा, भाई, सही। कोण हरारो छ? ओर साळो। ओर साळो कोण? भरम। भरम। हवे नी। आता सेवा तर टकरी छ रे। हा। कारण हा। येन जो हरारो छ, आणि ऊ जेरकन एक प्रकारे हरारो छ, ऊ छ भरम। हवे नी। तारे माईरो, हा। तारे माईरो, वा, वा। तारे माईरो भरम। तार माईरो रे, येर माईरो, येर माईरो भरम का। रे तारे माईरो, तारे माईरो, तारे माईरो भरम गार, मने बदा बोरगार। हरी भावना तारो मन धनी सदा। समजाव तारी मागणी को बंदा। सुधो करे तार पुढे जावा। ही पुन्हा भारी बावला तारो। ई मन छनी खंदा। वा, वा। खंदा कळच? हाव नी। जेना हम जाण्या के जाता। वा, वा, वा। काही खंदा गराशा वेरोची। हा, हा। भायारो गराशा वेगळो, नी गराशा तांडो फोडू। ई गराशा सारी तांडे निराशा करेवाळो गराशा तो। हा। हाव नी। भारी बावला तारो, हा। मन छनी खंदा। वा। कधी घाल मुंडो येर, आचे छेई धंदा। कधी घाल मुंडो येर, आचे छेई धंदा। जाव तरी मानेनी वात बंदा। वा, वा। ओन सुधो करे सार, आहा। कुठे बचाव रंदा। ओन सुधो करे सार, कुठे बचाव रंदा। वडो लकडा कतराई वेद। हा, ओन सुधो करच। ओन सुधो कुण करच? रंदा, रंदा। रंदा कळच? हाव नी, सतारी करच नी मानू। आणि ओन रंदा रे तर ऊ सुधोच वेदावच। हा, हा। पण आपण सुधो वेरेच कोनी नी। वेदे कोनी। हा, हा। वो कुदन जावत बाण रे मन क्या। मने बदा बोरगाड रे तारे माईरो, तारे माईरो, तारे माईरो भरमगाड, मने बदा बोरगाड। तो मन कसो छ? कसो छ? साटार मळेर माई। वा। रोजच सुरेरो खांड जाव। जाव नी। रोजच सुरेर खांडेर, खांडेर खांड मळेम जाव कत? साटार मळेम। हाव नी। ओम एक असो हुशार सुर। वा। वो येणार आंगच, जायर आंगच। हा। साटार बूड गीड चाप चुबन मोकळो। मोकळो जाव, धाप जाव। ओर मुंडो लागगो, मिठो रस। हाव नी। दुसरे दन गो। वा। तो कास्तकार डबल पीक काढेर कोशिश करच। हाव नी। ये साटार वा। मळेन कलागो काही आपण फक्त काटारच वाळ लगाणो तो करन करेलार बी लगा दिनो। लगा दिनो। ओर वेल फेलिये कलागो। वाडे पर। वाडे पर ओन करेला लागी, आपण डबल उत्पन्न लिया। हाव नी। एक दन ई वा। मळेम गो रोजे प्रमाणे। हा, हा। पण येर नजर पडी करेला। करेला। साळो म आरो छु। हावे नी। निरा साटा चाबन जारो छु, ये लटकरे तो कोण काको नी खान देखो कला। हावे नी। अन लटकरे ते काई? करेला। करेला। वा, वा। ये मारो मुसांडी। हा। जतरा मुंडेमा ओतरा करेला तोड लिदो, कडकडन चाबो। चाबो। अब करेला काई मीठे छ? छेनी नी। खाटे छ? कशाले छ? खारे छ? हा, हा। का फिके छ? छेनी नी। का चरके छ? हा, हा। वो छ कडी। कडी बघ। जसो चाबो वसी येना कडी लागो। वा, वा। अब कडी लागे पण के काई करच? धडधडीच लचकी। पण धूर चाब। हा, हा। ये धुराम मुंडो घाल। वा। पछ लागो साटार सरी। सरीती। अब सरीम काई रच? पाला पाचोळा। पालो पाचोळा। वा, वा। अब वोन बेटो तो विचू। पाचोळा मग। उचती पाला पाचोळा। हा, हा। जसो एरो विचून धक्को लागो तो विचू बी रिवर्स लिदो। हा, हा। आणि रिवर्स लेन मारो दणको एरे मुंडे पर। वा। अब विचूर अंगार काई कमीच काई बे? 440 व्होल्टेज रे तू। सारी दिन अंगार में घाटो। हा। घाटो तो हुंड्या के तियर गणगोत, तावळ गोळ, साडभाऊ, भतीज गितीज हुंड्या के ती चली आव। चली आवे। वसूल। वा, वा। तर येन के तू कला को मेळ्याची, मुख्य मनक्याची, हा। आणि तू धासरोची का कला को साटार मळे माहिती। वा। तू तो मळन बतो कला गो। अरे कसेर मळन कळो कला गो, जेन दणको बेटो वोनच कळो कला गो। जते ताण येल दणको बेसेनी, ओते ताण आई। वा, वा। करचंद के मनासारखी काही, त्रिभुवनात नाही, मन विचलित स्थिर छेनी रे। बोल। हा, हा, धन्यवाद, धन्यवाद अनिल महाराज। अनिल महाराज आयो बक्षीस कैलास श्रीराम चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, ओरे सामती 51 रुपया, श्रावण देवला चव्हाण, माजी सरपंच, ओरे सामती 51 रुपया, यशोदाबाई सीताराम चव्हाण, ये हमार भोजाई, ओरे सामती 51 रुपया, प्रकाश देवीदास पवार, ओरे सामती 51 रुपया, आणि हमारो थावरा बुगा जाधव, ये हमारो समधी, ओरे सामती 21 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। वाह। मांगीलाल सकलाल चव्हाण, ये हमार भावकी, ओरे सामती 51 रुपया, रमेश रंगलाल चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य आणि तांडेरो नायक, ओरे सामती 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। अरे माईरो बाल। छे भिया जत छेडी जायर मत। ए भिया, मन धाटो चलो जाव। घर बेटू लोकूर आपत लेने आव। लेनो रे नी, देनो रे नी। अन म समजायन गोतो कोतो, तोन मालम रे नी आंग काई छे जको। हुंड्यांग भूतेन समजान काई करची तू? हो, चोट पडे शिवाय देनी रे। हातेरो झोलो देन तोन वो बलाव। लायकी चला नवाजी भोबरो ठलाव। लायकी चला नवाजी भोबरो ठलाव। ढेर भेगो येरो लाड मनक्या, मनेप ताबो रखा। कारण बेसे देनी जागे पर याड धूड उठ। बन ब्रेकेर गाडी रेसे माई छूट। बन ब्रेकेर गाडी रेसे माई छूट। पियेर छेनी जको पराव घूट घूट। पियेर छेनी जको पराव घूट घूट। मुंडेन बोला ताणी खराब तोन कूट। मुंडेन बोला ताणी खराब तोन कूट। अब तरी आखी वगाड मनक्या। काई काई सुखदेव महाराज, वा, वा। अतरा काई पियेवाळ कलाकार छे। छे नी। येर नाही सुके पाके काई तर काई नाही तो बियर पितो जो कस। वा, वा। बाटी धकस। सल्ला देतो। अनुसरला देवाळ। हा, हा। विजय मांगीलाल चव्हाण, ये बापुरो बेटा, ओर सामुती बापेर आत्मान शांती मळू करन 51 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद करन। साधु संत केरे मन बुद्धिरो प्रधान। वा, वा। केरो छू? बुद्धिरो। साधु संत केरे मन बुद्धिरो प्रधान। वा, वा। छेनी मरण वोन मळो वरदान। मुरची सत्संगेम, वा, वा। हरिपाठेम, हा, हा। कीर्तनेम, प्रवचनेम, भागवतेर माई। भजनेम। ई मन वोत मुरच, मरेनी रे ई। मरेनी। आणि येन मुराय सारू फक्त मनेन मुराय। ई जागा छ। फक्त केन कळो, भट सामगाववाळे। वा, वा, वा। तारीफ कोनी करो, जिंदगी चलगी। हावनी। पण भजन करन के नाके तो बिलकुल घरे पर तुळशी पत्र लागतच। हावनी। का? हा। दिवा तर आची मळच। जीवनेर हित मत कधीतरी फायदो वच रे। वा। झगडो लगायनी मन भारी हुसी। शाबास। दुसरेन देखतानी कर कानाफुसी। वा। दुसरेन देखतानी। पाळणा को मिछडो न वात कोनी सुसी। आहा। लोक रोव जना येन भारी आव खुशी। लोक रोव जना येन भारी आव खुशी। पण करीच काई येन येडीती समजन। कारण भिया, आपल्याला मोठो महत्व येतो नाही। आपण रामराव महाराजेर बराबरी करानी। कर सक्या काई? आपण फार मोठे योगी बनानी। साधू हानी आपण। पण आपण एक बन सकाचा। काई बन सकाचा? आपण मनक्या बन सकाचा। काई? मनक्या बरोबर लाखेर कमाई वेगी रे। वाणी और पानी में। शाबाश। वाणी और पानी में। दोनों में छवि नजर आती है। आती है। पानी स्वच्छ हो तो चित्र नजर आता है। चित्र नजर आता है। वाह, वाह। पाणी जर स्वच्छ रो, हा। निर्मळ रो, वोमाई जर मनक्या नवन जको तो वरो चेहरा दका जावच, कंगवाती भांग पाडलो। पाडलच। आरसार गरज छेनी। पानी स्वच्छ हो तो चित्र नजर आता है। और वाणी मधुर हो तो चरित्र नजर आता है। चरित्र नजर आता है। वाह, वाह। कळ जावच बोलेवाळे परती की सुखदेव महाराज काही साधी हस्ती छेनी बा। छेनी। वो केरो तो मग जुनो जुनो, पण जुनो सोनोच। सोनोच नी। सोनोच, बाबा बोलो गुणोच। अनिल रामराव आडे, ओर सामुती 51 रुपया। जरा सुंदर अशी एक लेख रा हमार बाबू। वाह। पवार साहेब। सुखदेव महाराज पवार साहेब। पवार साहेब जो। चव्हाण। चव्हाण। जना वो मन दकाळो दी चार वात। हा, हा। काही लखमेल होतो। वाह, वाह। लोखंडेन परीस लागो तो सोनो बनच कला। बनच नी। लोखंडेन परीस लागी तो। परीस लागो तो। वाह। सोनो बनच। बनच। पण वोरो डबल लोखंड वेनी। वेनी। आणि ही ताकद साधूम छ। छेनी। बरोबर छ कोनी? हा, हा। साठार साखऱ्या बन सकच। शाबास। साठारो साखऱ्या बनच। साखऱ्या बनच। पण साखऱ्या बनेर बादमा साठा वेनी। साठा वेनी। हा, हा। दुधेर घी तयार वे सकच, नुणी तयार वे सकच। पण नुणी वेजार बादमा डबल दूध वेनी। दूध वेनी। हा, हा। ही ताकद केर कन छ? साधू कन छ। हा? साधू कन छ। तू मनक्या बनाची रे, तू मनक्या बनाची रे। जीत लिदे दरपद। साधू जागेती रे जागेती। हो गया अनुभव। भक्तीन लागे। लागेती। फक्त थावरी जर हनुमानेन टोकणो भर पाणी नाक लिदो तो जवेनी, मग आज थावर तुम बाकी दन कत जाव हनुमान हांगोळी करे। बाकी दन कत जाव। पंधरवाडी एकादशी पकडची, आणि बाकी मिना कना मोठ एकादशीच काय, पण मंदे माहिर की तो वर सार भेन कोई तरी भी नी कर सासू वगैरे। हा, छच नी। वो छोड दची। हा, हा। भेन पोरी काई छेनी, काई काई उपास पकडेवाळा देखो बाबा। वा। मार घरेर माई मन तो पकडाय नी सुखदेव माऊली उपास। हा, हा। मार घरेर कला को पकड, मोठ एकादशी छ, महाशिवरात्री छ। हावनी। मग आपण एक लुंगे प पकडा भा, वा, वा। एकादश वन कच। कच नी। तांडरी जो कोण 2.5 किलो रेताळू मंगाई मार खंती। वा, वा। 2.5 किलो, अन पकडेवाळ दी। लायो। हा, हा। महाराज आप दकाने जो कला। वा। आधो किलो शेंगदाणा अन 3 पाव साबुदाणा ला कला। वा। मग ई कसे? हावनी। तार बापेन धबोकार देल छे मग। तो लाख लाख कळे। हा, हा। अब मनक 2.5 किलो रेताळू काई कमी वेगे काई रे? भक्कम वेगे नी। हा? भक्कम वेगे नी। भक्कम वेगे नी हो। हा, हा। पण मग अब ठीक छ बा, वोम तो कोण काई किदी वो? हारे मरचा नाखे, वोम हारे मरचाच मचके। चालत नी। अन चालत कच महाराज। सरको चालत नी। हा? सरको चालत नी। मग तक काढो बा, 12 वाजता। हा, हा। मको मनी मार गुरु कच। वा। बाटी कोनी खाणू, पण बाटी परेर पोपडा जमच मको। हावनी। माईर खाय के पोपडा। जमच, जमच। मारो उपास मको सक्सेस वच। वा, वा। हाडू उपास जर करे तो जमे काई भिया? जमेवाळ छेनी रे। हा, हा। ए मनक्या, हा। तू मनक्या बणती रे, या तो वागेती रे, वागेती। वागेती। वा, चित लिदे अढळ पद। साधू त्यागे। साधू त्यागेती रे, त्यागेती, तोड आहे अनुभव भक्तीन लागेती। बरोबर छ? हा। बावळट लोक तुकाल कोनी दे, तुकाल कोनी दे। हा, हा। वखान गाता, बाबी रे बाई दे, बाबी रे बाई दे। बावळट लोक तुकान कोनी देखे। वटा तारी गाथा पाणीर माई फेके, ओरी गाथा तरच। साधू कसे कोच? आणि साधूर माई ताकद काई? सब खोद खाए धरती सहे। सब खोद खाए। खोद खाए धरती सहे, काट कूट वनराय। वा, वा, वा। काट कूट वनराय। कुटिल वचन साधु सहे और से सहन न जाए। वा, वा, वा। कसोटीम उतरेवाळो साधूच छ। हावनी। हमेन तो झाड, जंगल, वा। जार, गहू, बाजरा काही खागे हम। हावनी। पण साधू असो छ, वा। वो एक वेळा जर भीष्म प्रतिज्ञा लेंदो तो ऊपर त्याग करच। हावनी। देखो नी आपणे आप क्यों त्याग देखे। वा, वा, वा। आयुष्य चलगो। हा, हा। बापू रामराव महाराजेरो। हावनी। अन्नेरो कन कोनी लिदो, वो कुण जगो भी। वा, वा, वा। हम तो परबाती खाते तरी संजवणा अजू वाट देखा तारे। वा, वा। पण ई ताकद केर माई छ? खोद खाए धरती सहे, काट कूट वनराय। वा, वा, वा। कुटिल वचन साधु सहे, और से सहन न जाए। वा, वा, वा। वो कुटिल वचन जेन कच, हावनी। शब्देरो बाण भी लागो तो साधू कन पच जाव छ। पच जाव, सहन कर लच। देखो नी जना बबलू, हावनी। 2-4 मिनिट आंग पाच वेगो, ई अनु बोलणू कोनी। तो 5 मिनिट भी कमी वेगे नी, आंगेर बणा 1 घंटा तो मळच। वा। अन म आयुष्य 20 शिको छु। हावनी। मारो 20 कोनी 15 मिनिट काटे दे। वा, वा। जगेर ध्याने बाजाव तो दुसरे दोन 10 मिनिट शिल्लक दच। शाबास। बरोबर छ? वा, वा। अन वो जेन सहन वेगो, हा, हा। वो साधू। वेगो। सन्मान तो सेनच चावछ रे। वा, वा, वा। मान तो सेनच चावछ। अपमान पचावतो। पण अपमान कोण पचाव? हावनी। अपमान? कोण पचाव? वो पचायवाळो लागत रे भिया। वा, वा। जेर पचगो, हा, वो पचगो। वो जगेर माई पचगो रे। वा, वा। हेलो, हा, काशीराम फट्टू चव्हाण, ये हमार भाऊ की ओर से 51 रुपया, परसराम गोवर्धन चव्हाण, ये हमारो भाई सेरो कार्य निभारो, ओरे सामती 51 रुपया, आणि तोळाराम गोवर्धन चव्हाण, ये हमारो नानक्या भाई, ओरे सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू है, करें शुरू। आजो बरे सार भक्तीमा रमजानू, भक्तीमा रमजानू। जरूर। आये जीवनेमा हरिरो गुणगान। गाणो। केरो? हरिरो। प्रभुरो। वा, वा। भायारो। वोती सुख माचारे। आदो वागेती रे वागेती। दिसली दे दरपदर। आदो जागेती रे जागेती। वा भाई वा, तो नाये अनुभव भक्तीन लागेती। वा। वारीन तम से जावतो सुखदेव महाराज। जावच नी। ज्ञानेश्वरीर माई एक एक शब्द पठन छ। वा, वा, वा। तुकाराम महाराज अतरा बलाढ्य धनवान कोई न र, म देखन आई छु। हावे नी। मोरे। वा, वा, वा। बरोबर छ? हा, हा। तुकाराम महाराजेर नाम काई? मोरे। मोरे छ नी? हावे नी। वो वाळा देखन आई छु। वा, वा। जना वो जाव कत पंढरपुरेन कोण? तुकोबा राया। वा। जना वो दर्शन, हा, जना विठ्ठलेर मूर्ती वोन देखन हेट मुंडी नवाल कच। वा, वा, वा। कोण? भगवानेर मूर्ती। जना रुक्मिणा का केलं? विठोबान। वा। कई लाखो भक्त आवच। हा, हा। तू केरी हुड्यान मुंडी झुकातो कोनी, ई तांडरो आयो तो मुंडी का झुकावची? वा, वा, वा। भगवान को, हा, हा, वोरो अवडा अनंत उपकार छ कला असे भक्त। हावे नी। मन दुनिया मळ कोनी कला। वा, वा, वा। अवडा श्रीमंत मनक्या जर कमी छेनी, हा, हा। तरी सुद्धा पगती वारी करत वर हुड्यांग नवू कोनी तो पच काई उभो रू काई कला। वा, वा, वा। देख, हावे नी। तुकोबार काई किदो? हा, हा। किंमत किदो। अरे तुकोबान को सारी जग मांगन जावच। वा, वा। तू काईतरी मांग। मांग। तू? काईतरी मांग, वा। तुकोबा को मन काई चायनी, सेवा, धन दौलत ऐशो आराम बाल बच्चा पीर सेच। हा। कोनी कोनी मांग कलागो। वा, वा। शेवटी भगवान को मारे सार तरी मांग। मांग। वोरे सार कोनी को। हा, हा। केरे सार? मारे सार। मारे सार तरी मांग कलागो। हा। आणि वो एकच मांगो की म जन्मो जन्मी तारो दास व्यो। वा, वा, वा। बरोबर छ? हा। आणि जना तम दास व्यो नी, भगवान तमारो वेजाव छ रे। वेजाव छ। लगी काही वेळ? हा। कारण शेवटी एक कडी बोलले रे बाबू। हे बघ, निरुती ज्ञान सोपान मुक्ताई, सोपान मुक्ताई। वा, वा। निर्जीव भीत आपो आप चली आई, आपो आप चली आई। वा। ए भिया, ई ताकद ओर माई छ रे। लोक ध्यान करो। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद, धन्यवाद।